আহক আহক নমস্কার নমস্কার আহক আহক
नमस्कार डाकुंचे मनु डाकुंचे बेन आपा पोते बेन आपा ना ने के हा करि मखना एकु बेन आपा कसु मे लागे अपना लोक खबर खाति लोग कारणे मु राजाय पठाइसिले महाराजे आहिसु मु एगिला पानी दे हा हा पानी लो पानी लो पानी लो हा जी बात बेन सन ना আপনার ভাল ভাল পরিয়ালর কোন কোন আছে পরিয়ালর বহু মানুষজনী আছে লড়া ছালিয়া পাল হয় ভাল সংগত বাস করলে মানুষ ভাল হয়, অসৎ সংগত বাস করলে মানুষ বেয়া বেয়া হয়।